रौर मन के सब कोई के जोहार और स्वागत जाना थी हमिन केर आदिवासी official take channel में। अगले वीडियो में मैं रौर मन के बताए रहो कि कॉपीराइट स्ट्राइक और कॉपीराइट क्लेम के बारे में, कि हमिन केर वीडियो में अगर कॉपीराइट क्लेम बा कॉपीराइट स्ट्राइक आए होले ओके किसन करके खोज के निकले लगी। अगर वो वीडियो के रौर मन नहीं दिखा होले ये वीडियो में मैं लिंक दे देबो और रौर मन देखे पर लेबा। ये वीडियो में मैं रौर मन के बताए जबो कॉपीराइट स्ट्राइक और कॉपीराइट क्लेम के बारे में, माने उकर डिटेल्स में मैं बताए जबो। अगर रौर मन के वीडियो में कॉपीराइट क्लेम आए होले ओके रौर मन कैसन करके यूज़ करे पारबा, तो उस सब के बारे में मैं ये वीडियो में कवर करबो। तो वीडियो के स्किप नहीं करबा और देखते रहबा। तो देरी नहीं करके चला वीडियो के शुरू करा थी। एखान हमिन मोबाइल के स्क्रीन में आगली और मन देखे परा था चैनल वायोलेशंस, उकर में 0 of 3 copyright strikes रौर मन देखे परा था। तो इकर में आगे धर मोर में कॉपीराइट स्ट्राइक आए रहे, तो एखान खत्म हो चुकलक। कॉपीराइट स्ट्राइक्स 3 धर देना, माने 90 डेज के वैलिडिटी रहल, तो 3 धर देना, उकर में से मोर 90 डेज खत्म हो चुकलक। तो फास्ट में कॉपीराइट स्ट्राइक पाए जब उकर में कोनो के चिंता करे के बात ना ले। फास्ट धर भी उकर में कोनो नहीं हुई, सेकेंड धर में भी उकरो में कोनो होय नहीं सकल, लेकिन थर्ड धर अलग होले निजोर चैनल माने उ काहे टर्मिनेट हो जाल, माने उठू खत्म हो चुकी, उकर में और वीडियो ना कोनो डाले नहीं पारबे, उके और नतुन चैनल क्रिएट करे के लगा हो जाला। तो जते मन कर वीडियो डाले रहबे एगो क्लिक पर चलते तोर सब चीज़ खत्म हो जाल। तो ऐसे करके कॉपीराइट स्ट्राइक्स पड़ जाल होले हमन कर बहुत दिक्कत हो जाल, मेहनत करल कर सब पानी में चल जाल। तो का तारी से कॉपीराइट आवेल नहीं, कॉपीराइट किसन टाइप के आवेल से कि हमन जानबे। कॉपीराइट माने ऐसे होला कि दूसरा के कंटेंट मन के यूज़ करबे, वीडियो मन के माने एग्जैक्टली कॉपी करके लगाबे, जैसे कि गाना बा कोनो हो एगो क्लिप मन छोटका ले लगाबे, हुलियो से कॉपीराइट स्ट्राइक उमन चाहबान तो दे देवन, उमन कर में पूरा नोटिफिकेशन चल जाला, अगर उमन चाहबान तो दे देवे परन से तरी यूट्यूब ओ मन के यूट्यूबर मन के copyright content ID दी है, ओहे चलते से उमन कॉपीराइट स्ट्राइक मारे परन, कॉपीराइट क्लेम भी देवे ना। तो उकर में का होल कि हमिन कॉपीराइट स्ट्राइक पाए जाबे होले हमिन के उसने होए लगा हो जाल, जैसे कि मैं आगे बतालो से तरी। तो उकर में बच्चे के तनिक उपाय है वीडियो क्रेडिट देवे के लगी उमन के, उकर में भी 5000 सब्सक्राइबर होए लगल होले वीडियो क्रेडिट देवे पड़ल। तो मैं एखान स्क्रॉल करा थो रोर मन देखे पारबा video taken down देखला रोर मन, तो इकर में कॉपीराइट स्ट्राइक आए जा रहे मोर खत्म हो लग, ये वीडियो तो यूट्यूब से हट गलक, माने मोर चैनल से पूरा हट गलक। तो उकर में एक धर दी रहन तो 3 धर नहीं दिलन होले मोर चैनल ठुक बचलक, ओसन टाइप में माने एक धर दिन होले कोनो नहीं होला। तो एक धर कॉपीराइट स्ट्राइक दे दिलन और उकर बाद में 90 डेज के अंडर में नहीं दिलन होले चैनल बच जाई, टर्मिनेट नहीं हुई। और एखान अलग बात कॉपीराइट क्लेम के बारे में, तो उखो भी हमिन जैन लुविला। तो और मन एखान देखे पड़ा था कॉपीराइट क्लेम आहे ये वीडियो में। तो कॉपीराइट क्लेम के किसन करके हटाबाई बा किसन करके यूज़ करबाई होले हमिन वो सबसे बचबाई, तो उकर बारे में मैं बताई जाता। तो और मन कॉपीराइट क्लेम में क्लिक कर रहा होले ऐसे इंटरफेस अभी, तो और मन देखे पड़ा था कॉपीराइट क्लेम, उकर में क्लिक करल के बाद में ये जैसे इंटरफेस आ जाए। तो और मन नीचे तनिक स्क्रॉल कर लेबा, उकर बाद में सेलेक्ट एक्शन आहे। तो और मन देखे पड़ा था कॉपीराइट क्लेम आहे 112 से 159 मिनट, तो इकर बीच के में कॉपीराइट क्लेम हुआ है। तो इके हमिन हटाए जब होले हमिन कर वीडियो ठू का माने कॉपीराइट क्लेम से बच जाई। तो और मन चाहल होले ओसनो भी करे परबा, इकर में सेलेक्ट एक्शन में क्लिक करे लगी, उकर बाद में रौर मन के trim out segment रौर मन देखे परबा, क्लिक करल कर बाद में रौर मन देखे परा था सेलेक्ट एक्शन में, उकर में मैं क्लिक कर लोन। तो रौर मन देखे परा था trim out segment, उकर में क्लिक करबा होले का हो कि आधा वीडियो कटाई जाई, तो ओसिन हो जाएला। अगर रौर मन चाहता तो ये टाइप कर भी करे परबा, नहीं होले और एगो दूसरा उपाय है, और हमिन के वह सेलेक्ट एक्शन में जाए लगी, वापस जाए लेबै और सेलेक्ट कर लेबै, उकर बाद में और एक धर क्लिक करबे होले ऐसे इंटरफेस आ जाए। तो म्यूट सॉन्ग और मन देख परा था, उकर में क्लिक करबे होले सब गाना माने कॉपीराइट गाना आहे उठोनी होले उ सब कुछ हट जाए, जैसे कि हमिन कर वीडियो भर रही गाना के साउंड नहीं अभी, माने जैसे कि बिना नॉन केर तियन माने बिना नमा कर तियन हो जाए, नहीं सावर नहीं लगी देखे भी अच्छा नहीं पावन से टाइप कर हो जाए। तो इकर में भी ये सब के रौर मन करे नहीं खोजाता होले और एगो उपाय है, रौर मन का करबा अपन मोबाइल के क्रोम ब्राउजर में चल जाबा और desktop site click करके रौर मन के लिखे लगी। डिस्क्लेमर जनरेटर। उकर बाद में क्लिक कर लेबा तो ऐसे इंटरफेस आ जाए। रोरमन फर्स्ट में है ओके क्लिक करके क्रिएट ए डिस्क्लेमर, उकर में क्रिएट करे के लगी, क्लिक करे के लगी। उकर बाद में निजोर नाम मन के फिलअप करे के लगी। Your company name तो निजोर नाम के दे देबा हुआ और your website name हुआ निजोर यूट्यूब चैनल के नाम के दे देबा अगर वो वेबसाइट नेम नखे होले तो। उकर बाद में your website URL तो उकर में यूट्यूब चैनल जोन ठू रौर मन क्रिएट के रहा निजोर जीमेल आईडी से ओके हुआ लागल बा। नेक्स्ट क्लिक करल कर बाद ऐसे इंटरफेस आ जाए तो कंट्री स्टेट उमन के रौर मन चूज कर लेबा और यूट्यूब जीमेल आईडी के लगाए बा और उकर बाद में रौर मन कर साइन अप हो जाए। इकर बाद में ऐसे इंटरफेस आ जाए तो हमन के एखान साइन अप हो गलक। इकर जरिए माने हमिन जखन वीडियो डालबे नहीं होले जो वीडियो में हमिन ई डिस्क्लेमर के लगाबे उकर में माने कंटेंट आईडी के ओनर ठू उ गम पावी कि हाँ मोर कंटेंट के यूज करे और इठू माने परमिशन मांगे सेट उकर बाद में उ जैन पावी। तो का तारीख जानी एह लिंक कर जरिए से उ जानी। तो रौरमन ये लिंक के रौरमन कॉपी कर लो पराला तो ओसन करके हमें यूज करे पड़ेला और उकर बाद में वीडियो कर आगे में भी लगे खोजता होले आगे में किसन करके लगे लगे उखो भी मैं दिखा देवा तो और वीडियो कर डिस्क्रिप्शन में भी लगाए लेबा। तो चलते हमें निजे के बचे पड़े माने निजर चैनल के बचे पड़े। तो चला एखान वीडियो में किसन लगे लगे ओके मैं दिखाबो। तो रौरमन ई कॉपीराइट डिस्क्लेमर के रौरमन निजर मोबाइल के नोटबुक वो ऐप्स में रौरमन लिख लेवे परबा और किनमास्टर में एडिट करके लगा लेवे परबा वो भी वीडियो कर आगे। तो एखान मैं लगाए लोन ऐसे इंटरफेस कर रौरमन लगा लेबा वीडियो कर आगे में और वीडियो कर डिस्क्रिप्शन में रौरमन के मैं बताई जाता हूँ। तो रौरमन जहाँ भी सेव कर रहा वहाँ से कॉपीराइट डिस्क्लेमर ओके लिखा तो वो वाला के कॉपी करके निजोर वीडियो में रौरमन वीडियो कर नीचे डिस्क्रिप्शन कर नीचे में लास्ट में रौरमन लगा लेबा। तो मैं यहाँ लगा लोन तो ऐसे करके रौरमन लगा ले परबा और उकर में हमें कर तानिक कॉपीराइट क्लेम ठू जोन ठू आबेल उकर में हमें बचे परबे, हमें कर वीडियो भी सेव रही और चैनल भी सेव रही। तो ऐसे कराल से हमें का होई कि वीडियो मन बची चैनल मन बची हमें कर टर्मिनेट नहीं हुई। तो ऐसे टाइप से हमें कर बहुत फायदा होला। तो रौर मन देखे पड़ला केकर वीडियो में वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में ऐसे करके लिखबे करे ना। तो इसने एठू ना एठू मीनिंगफुल है तब ना लिखे ना निहोल का करे लिखतन बिना मतलब कर। तो मैं जेते बुझाए रहे रौर मन के बुझा दिलो। तो आज के वीडियो बस उतने रहे और अगर वीडियो देख के अच्छा लगला करो और मन के होले एगो लाइक कर देबा और कमेंट भी कर देबा जाते हमें मोटिवेट होबाई और अच्छा अच्छा वीडियो लानते रहबाई। और हमार चैनल के जे जे मन सब्सक्राइब कर रहा मन के बहुत बहुत धन्यवाद। और अगर जे मन देखा था और नहीं कर होले सब्सक्राइब कर लेबा और बेल आइकन भी उखे भी प्रेस कर लेबा जाते हमें के लेटेस्ट वीडियो के अपडेट पाते रहबा।